जन शरणायत्तलोकं देवा ब्रह्मा ब्रह्माच देवा गुणगणगहनभ्यावटा सब्बकालं एतेयायां देवा वदकनकमये मेरुराजेव सन्तो सन्तो सन्तोषहेतुं मुनिवरवचनं सोतुमग्गं समग्गं सब्बेषु चक्रवालेषु यक्कः देवाच ब्रह्मणो यं अम्मे कथं पुण्यं सर्वसम्पत्तिसाधकं सब्बे तन्ननुमोदित्वा समग्गा शासनेरकारमादलहिता हन्तु वार्तासु विशेषतो शासनस्य च लोकस्य उद्धिभवतु सर्वदा शासनं च लोकञ्च देवा रक्षन्तु सर्वदा सद्धिर्भवन्तु सुखे सब्बे परिवारे हि यत्तनो अनेकासुमना हन्ति सह सब्बे ज्ञातिवीराजतो वा चोरतो वा मनुष्यतो वा अमनुष्यतो वा गीतो वा वदतो वा पिशाचतो वा कारुतो वा कण्टकतो वा नक्षतो वा जनपदरोगतो वा सद्धर्मतो वा सद्धिष्ठितो वा सत्पुरुषतो वा चन्दहत्ति अस्समिको वनकुक्कुलहि विद्यिकमणि सर्पदीपि अततरज्य सूकलमहिन्द्रयात्रराक्षसादिः नाना भयतो वा नाना रोगतो वा नाना उपद्रवतो वा रक्तं गन्धन्तु उपनिधानतो पठ्याततागतसुसपारमितसर्वारमितसपरमत्तपारमियो पंचमहापरिचागे दिशोचर्या पश्चिम भये गभावक्कन्ति झाति अभिनिक्कमनं पदानि कल्याण बोधपल्लंकं मार्गविजयं सब्बान्यतज्ञानपटिवेदन नवलोकोत्तरधाम्नेऽपि सभ्येऽपि मे बुद्धगुणे यावच्चित्त्वा वेशालयन्ति शुभाकारान्तरेषु त्यावनत्तिं परित्तं करन्तु आयस्मा आनन्दद्धेवोर्विकारं चित्तं उपट्टवेत्ता तन्हं करो महावीरो मेदं करो महायासुतरणं करो लोकहितो दीपं करो दिव्यलो कुण्डयोधनपामको मङ्गलो पुरुषासुरो सुमनो धीरो निरतो रतिवर्धनो लोभितो गुणसम्पन्नो नोमदत्ति जनोचितनो पदुमो लोकपद्यो कोणारदो वरसारथी पदमुक्तरो सत्यसारो सुमेधो अग्रदुर्गलो सुजातो सर्वलोकगो प्रियदर्शी नरासनो वतदर्शी कारुणिको धम्मदर्शी नमोदो सिद्धतो समोलो केतितो वरद संवरो पुष्पवर्ध संबुद्धो विपासी च अनुपमो सिद्धि सब्बहितो सत्ता विश्वभू सुखधायो कुसंदो सत्यभावो पूर्णागमनो राज्ञो कස්සपो सिरि सम्पन्नो गौतमो शाक्यभङ्गो ते संसत्येन शीलेन कान्तिमिश्च बलेन च ते वितन्नं रक्षन्तु आरोग्येन सुखेन च ते संसत्येन शीलेन कान्तिमिश्च बलेन च ते वितन्नं रक्षन्तु आरोग्येन सुखेन च ते संसत्येन शीलेन कान्तिमिश्च बलेन च ते वितन्नं रक्षन्तु आरोग्येन सुखेन चाति एतेन सत्यवज्येन दुःखावक समिन्दते तेन सत्यवज्येन भयावक समिन्दते तेन सत्यवज्येन रोगावक समिन्दते यन्दुन्निमित्तं अमङ्गलं च योचावनागो सगुणस्कन्दो पापगहो दुःखिनं कल्तं बुद्धां वायुनाशमेन्दो दुःखपत्ता च निर्दुःखा भयपत्ता च निर्भया शोकपत्ता च निःशोकाहं सब्बे पाणिनो वित्तावदाचम्मे सर्वदं पुण्यसम्पदं सब्बे देवनमोदन्तु सर्वसम्पत्सिद्ध्या दानं तदं सद्दाय शीलं रक्षन्तु सर्वधा भावना विरताहं दुर्गच्छन्तु देवता गता सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चेकानां च बलम् अरहन्तानां च तेजेन रक्षं बन्धान् सब्बसु आकाशट्टादिमट्टा देवानागा महिषिका पुण्यन्तमोदित्वा चिरं रक्षन्तु सम्मा सम्बुद्धशासनम् आकाशट्टादिमट्टा देवानागा महिषिका पुण्यन्तमोदित्वा चिरं रक्षन्तु सम्मा सम्बुद्धदेशनम् आकाशट्टादिमट्टा देवानागा महिषिका पुण्यन्तमोदित्वा चिरं रक्षन्तु सम्मा सम्बुद्धशासकं ते देवो सुसुकालेन सत्सम्पत्तिर्भवति च पीतो